आगे कोई गाम में डोकरा हा, जिंदगी में चोखो काम कोनी करियो, बस सिर्फ जावे जठी बिगाड़ो करणो। कोई छोरा के नारेळ आवे, बठे जार बीचे बैठ जाए, हां रो, थाने तो मिर्गी आती नी रो। बे घणा ई तो उठर भीर होग्या साहब, टाबर तो मिर्गी को पेशेंट है, हूँ टाबर क्यों डांटे? कोई लाटा में जावे तो बोले, थारे तो दो एक बोरी कणुक आवे। अब घणो ही बापड़ा टोली भरियो धान है, पण के थारे कणुक आवे, बीरे मुंडा में एड़ो काळज निकलतो, जीभ काळी ही दुष्टी री। इयां कर गांव में बूंगरो फेरियो साहब, 6 साल में कोई डीजो नी बाज्यो। छोरा फिरे जॉब कार्ड लियोड़ा नरेगा में, पण हगाई कुण करे साहब? जते बाबा री पहुंच, जते कोई खुड़ी पंडवाला सांझू बचवा री नेड़ो ही कोनी आवे। बोले, नहीं, बाबो तैयार स्टेशन माथे, कोई घणा ही तो उतरे, भाई सा ही जाओ। बोले, मैं को फलाण जी रो टाबर देखणो है। उठे कठे टाबर दो ना, वो तो तारबंदियां में उळझ्योड़ो फिरे रात रा। अले सा, हगपण छोड़गो। इयां कर बाबो बूंगरो फेरियो जो नेड़दा रा छोकड़ा रे मांयने कठी मिस कॉल आवणो ही काम कोनी। सबां री सीमा बंद। छोरा कियो रो टंटेर मरे तो आपां रे डीजे बाजे। ओ खोड़ीलो जिते नी मरे ना जते आपणे तो विनायक जी भले बार बार गळियां में फिरो। इयां कर समय जो ऐसो वियो, बाबा रे बेटा चार, बेटा चार केड़ा, दो बेटा तो 6 फुट का, दो बेटा 4 फुट का, हाइट ही बराबर। दो डीगा र दो रोडा। अब खोड़ीलो बाबो 5-7 बरस, समय पूरी वे जण हगळा ने जाणो पड़े, फटाको बोल गयो। अब एड़ा चोखा आदमी रे दाग में ही कुण जावे? जोगो काम करे तो दाग में ही घणा ही मिनख भेळा वे। बी टंटेर के कोई नी आया, अड़ोसी पड़ोसी नी आया, बोले गियो, हूँ छो गियो, आज किनोळ कर लिया। इयां कर शाम री 3 बजे, सुबह 11 बजे रो टंटेर गियोड़ो, 3 बजगी जिते गांव रा फाटक रे बारे देखे, लेगा कोनी लेगा, पण पाछा घरे जावे, आ कोनी केवे हालो। 4 बजगी, चारूं बेटा विचार करियो रे, आपणा बाजी रा काम चोखा घणा, हगळे स्टाम्प माथे साइन एरा ही वियोड़ा है। गांव रा रे भरोसे आपणो बाप कड़ो पड़ जाए, तो जणे अबे घरा घरू लेन हबो। अबे बाबा ने दो गोसा माथे वाण परो न माथे मेल बाजरी को पूळो। बाबा ने खांधा माथे नाखर ले रवाना विया। दोनूं डिगोड़ा बेटा तो आगे हा, रोडोड़ा लारे हा, जण बाबो वेगो धकू ऊंचो। डिगा धक्या 6 फुट का, जण धकू तो माथो ऊंचो ही वे। ए टांगड़ा हा नीचा, जण टांगड़ा नीचा हा ने माथो ऊंचो, जण बोझ आईगो लारे। बोझ आईगो, पगां दीखे ज्यादा, जण लारे हा रोडा, जण बार बार मेरा खवा टूटण होगा। यूं बे के जोड़ा बळद है जी हाले। जण धकला बोलिया, राम राम सत है, जण लारला रोडोड़ा कियो, लारे बार बत्तो है। टंटेर 4-5 घंटा में भारी वेगो, क्यों मरियोड़ा मुर्दा में बोझ घणो वे। धकला बोलिया, राम राम सत है, रोडोड़ा के लारे बार बत्तो है। जण कियो ढबजिया ड्राइवर चेंज करा कांकड़ बारे। बारे आयो बिचलो पासो चौंतरो, चौंतरा माथे टंटेर ने हुवाण परो ने स्टीयरिंग घुमाई हूँ। धकला ड्राइवर लारे लारला आगे, ड्राइवर विया चेंज, धक्या वेगा रोडा, लारे वेगा डीगा, जण बाबो वेगो लारू ऊंचो, पाछो धके बोझ आईगो। अब चाकू खरबूजा माथे पड़ो, चाहे खरबूजा चाकू माथे पड़ो, बोझ तो कटनो तो खरबूजा ने। धके वेगो बोझ हलो ने लारला बोलिया, राम राम सत है। बे धके रोडोड़ा बेता कियो, बाकी बागत है। मरनो जका में कोई कमी कोनी, तार भले 11,000 को पकड़ता है, 33 को पकड़, करंट दोनां में आवे। कहने को मतलब, जब तक दुनिया में अच्छा कर्म नहीं करिया तो बाकी बागत ले जार कठी 84 में नाख दे। यार 84 री जूणियां तो सजनो आप होचां जो कोई इती होचां, मकोड़ो कितो दोरो, फुड़कलो कितो दोरो, मरकरी कने जाता ही भस्म हो जाए, बी जूणी के मांय नाख दिया तो पशु बणा दिया, खूंटा के बांध दिया, दिन री 11 बजगी, तावड़ो पड़े तो छिया में जाणो हाथ में। आज लाइट नी आवे जण पंखी हवा घालां रे, बोले भगवान, ओ आ कणे का वेला। अब सजनो बी गाय ने कत्तो तपतो वेला, बी भैंस ने कत्तो तपतो वेला, बा कणे केवे मुंडे बोल, ए धणियाणी मारी एसी। अरे हट, एसी कठे, तू तो काली है नी। काई माय काई करो? चाय बनावे। इतो हाको करो, कोई बगला में उतर गो काई? एकदम हाको के चाय बनाओ, चाय तो मुझे होले ही बनाई देवे। खुद बोले ज्यूं बगोलो तो कोनी बोले, हबड़े हबड़े करतो जाइए। मैं छा कूदनी चाहिए। हाँ? पशु बणा दिया तो छिया में जाणो हाथ में कोनी, अर पाणी री खेली कने बांध दिया तो घूंटी भरणी हाथ में। आज तो तीसा महाराज ने इशारो करता, भाई साहब पाणी पाओगे? हाँ, प्याऊ वे, बोतल खरीद पाणी पी ले साहब, लाख रुपया री भैंस वे, खुली छोड़ दो, जगह रहना बाजार में बिसलेरी बोतल लियाती वे तो। करोड़ रुपया री भैंस वे बिना, करोड़ रुपया रो पाडो वे, मेड़ता रा बाजार में छोड़ दो, जगह कोई कचोरी देतो वे तो। घणो ही बीरो मोल करोड़ रुपया रो है, लेकिन बा जूणी पशु की है। इसलिए आया हो कोई धरती पर ऐसा कर्म, अरे बा टेम निकल गई तो पाछी अवनाली। महात्मा कह्यो, गोफण मूं भाटो निकल गो तो पाछो नहीं आवे, बंदूक मूं गोली निकल गई तो पाछी नहीं आवे, मुंडा मूं वचन निकल गया तो पाछा नहीं आवे, और शरीर मूं प्राण निकल गया तो पाछा थोड़ी आई। आज मैं जोधरास में आईगा तो आज जरूरी थोड़ी है पाछा 12 महीनों आ सकां। कोई जरूरी कोनी, समय है, सुबह काई ठा काई वे, 12 महीना तो घणा दोरा वे। सुबह काई ठा काई वे, काई ठा अठूं धके रोड चढ़ा 9 बजे वालो डंपर दे भचीड़ पाछा सांझू धकेल दे बेग ही बेग। थे खुद मन में होचो, ओम जी आयो कार में भड़को अखबार में। ठा थोड़ी पड़े समय का, हाँ, कोनी पड़े ठा। पछे FIR दर्ज करे तो हार जाई केस। कई कई हुयो कि बिजली सीट मूं फाड़ नाख्या। हाँ। थे हंसो करड़ा। थोड़ो पेट रे हाथ राखो बाबूजी, धनगोळा ऊंचा चढ़ जेला। कोई कोई हंसणो वेगे। क्योंकि ई मानखा जूणी में ही खाणो है, अठे ही पाणो है। पशु जूणी में जावे ना, भैंस बणा दे, नी दुवाड़े जणो धणी आवे तो इंजेक्शन ठोके। गाय बणा दे तो नी दुवाड़े तो इंजेक्शन ठोके। घणी बदमाशी कर ले तो गळा में लटकाई दे दो हाथ रो। यार पछे काई कठे कठे लागे धके ठोला माथे। बस बा गाय थोड़ी कह सके मैं गऊ माता हूँ, डींगरो खोल दे बोले नहीं। इसलिए समय निकल गयो, पाछो आवण आळो कोनी। यार आज जकी आ रात गमगी तो पाछी काले मिलण आळी। जकी आ 26 तारीख निकल गई ना, आ जिंदगी में पाछी 26 अगस्त 2023 आवण आळी, 2024 26 अगस्त आ जावेला, लेकिन 2023 पाछी कोनी आवेला। जणा थाने कहा पाछा आर बैठो, जागण में बेहो। दूजी जगह आप बेहो, चांतरी माथे बेहो, बारे ताश रमे जठे बेहो, जरूरी कोनी बठे बेवणो। बारे नाडी माथे बेहो, प्याऊ माथे बेहो, जरूरी कोनी बठे बैठणो। लेकिन अठे और कठे मंदिर वे जठे जार बैठणो, क्यों धार्मिक जठे स्थल वे ना बठे जार बैठणो, ताकि दो बात सुणने वास्ते मिले, चोखी बात बठे मिले। बाकी तो डोकरा हा कोई जागण में रवाना विया, रात रो टेम हो, सर्दी रो मौसम ही, बाबो घरों में निकलिया ने डोकरी पूछ्यो, समूड़ी रा भाईसा कठे जाओ? बोले, ठा कोनी, जागण में जाऊं। तो आला थे रात रा हिया मर जाओ, बठे कांई ओढ़बा बिछाबा ने है कि नहीं है? थाने कामड़ियो दे दूं, कामड़ियो। बोले, दे दे। डोकरी को डोकरा माथे जीव घणो। डोकरी गई, आपरो मजूस खोल्यो, अर मजूस में कामड़ियो काढ़ियो, राती कोरां आळो पटूड़ो, जको बाड़मेर जालोर में दिया करे राती कोरां को, मुकलावा में। अठे थोड़ा, अठे कामड़ा कम, अठे रगां घणी दे, बने कामड़ो दे राती कोरां को। मोटोड़ो बिचूं खिदन ठोक्योड़ो, लांबो करियो, बने मतलब खाखला री झाल मांडो भले। अत्तो मोटो वे, अगला घर का एक हाथ ओढ़ लो भले, खूणा खूणा में पोता पोता होता। वो डोकरो कामड़ो लेर बीर वियो नया खांदा माथे नया कामड़े और जागण में भीड़ घणो। डोकरो थोड़ो भजनी आदमी हो, पण भीड़ घणो, धके कियां जावे तो लारे ही बैठगो लाई। देखियो जगह खाली वे धके चाल जावां। अब आता ही तो 10-20 कामड़े ओढ़े तो भूंडो ही लागे। वो कामड़िया ने चार लड़ो बिछार डोकरो माथे पालकोटी मार, ओ लो सर, मुंडो ठोक दियो, बल्ब चौक में ठोके ज्यूं। बाबो बैठ गयो, 10, 11, 12 बजी, बाबा ने आयो भजनां रो रस। ओ भजन को रस बड़ो भूंडो वे। एक तो दो रस वे, एक तो नाचबाळा रो, एक गाबाळा रो। जते गाबाळा को गाउण में नंबर नी आवे ना, जते उबेड़ कोनी मिटे। यार नाचबाळी को नाचण में आनंद नी आवे। ढोल भले पड़ोसियां के बाजो, बण भले अपन भणो ही मती, आपरा घर में ही रसोई में ऊभी भी। रसोई ढोल कुणा के बाजे। आपरा घर में ही घूमर घाल दे, क्यों बीने नाच्या बिना नींद। यार भजन गावणिया ने जते गावा को नंबर नी आए, चाहे 3 बजे आओ, जते माइक हाथ में आर जे नी बोले, जिते बीरो रस कोनी बणे। अब डोकरा ने रस घणो जागण को, अर बाबो ज्यूं जागण में जगह खाली वी, बायां उठ उठ बीर वी, बाबो हिरकतो, हिरकतो, हिरकतो 6 किलोमीटर आए पर स्टेज रे कने। बाबो आईगो मंच कने, ओ कामड़ो रेगो लारे भीत कने। सुबह री बजगी 4, बाबो भजनां में आनंद रियो, गोविंद बोलो, गोपाल बोलो, सुबह लसण छोलो। बाबो बस, बस मोहित हुयो तो बो वियो। कामड़िया ने तो भूल गो, हियाळा ने भूल गो, बाबो सर्दी ने भूल गो। यार भजनां में मोहित वेगो, जते 4:30 बजे कोई ठालो भूलो कामड़ियो लेगो। बाबा रो कामड़ियो लेगो। 5:30 बजे ने बाबो कियो, ओम जय जगदीश हरे, अबे लेवो मकाणा जाओ घरे। ऊभो वेर कियो, कामड़ियो ओढ़ दां। हेठूं तो खाचे तो बा दरी हाथ में आई। बाबो कियो रे कामड़ो कठे? बाबूजी कियो कामड़ो 11:30 बजे फरार वेगो। कामड़ो तो गियो थारो, अबे नाकाबंदी में नी झिले। बाबो विचार करियो, डोकरी घरां कोनी जावण दे, तो ही बाबो मुट्ठी एक मकाणा लिया, यार बाबो जावे घरां। हिया मरियोड़ो घोनो जावे ज्यूं भीतरा ओटरा लेतो लेतो बाबो टपक, क्यों कामड़ो गमायोड़ो मुकलावा को। एक ही हेलाणी घर में बची ना, ये जागण में गमाई दी। बाबो गियो घरां, जियां ही फाटक खोल मांय बड़्यो, आगे हूं समूड़ी री माँ, बिलावणा की जावणिया मांय कुड़ाई। झेरणो ऊभो करियो और कहे, बाबो आईगा? बोले, हम्म। कियो जागण केन की? डोकरो कहे, मत पूछ। अरे बताओ तो परा जागण केन की? बाबो कहे, मत पूछ। अरे आला बताओ, कोई थारा कूकरिया कोई पगरखियां लेगा? बताओ ना जागण केन की? बाबो कहे, बाकी सब बातां पूछ ले, जागण को मत पूछ। अरे बताओ जी डावड़ा जागण केन की? बाबो कहे, कांई राते जागण में कामड़िया गमिया, कांई लोगां रा कामड़िया गमिया। कियो आपाणो? कियो पहले फटकारे। हरूआत आपां वी, बाकी लोग आया जका हैंग राते कामड़ा गमार गया। कहने को तात्पर्य ओ है, मानखो जूणी है, नहीं भजन करां तो मानखो इयां ही गमी जाई। अर भजन करां तो मीराबाई रो, तेजाजी रो, पाबूजी रो, कर्माबाई रो, राणाबाई रो, फूलाबाई रो नांव चले ज्यूं आपणो भी नांव। एड़ो काम करां जण लोग याद करी, फलाण जी तो वाक्य में मिनख हो। यार नितर खैर बीरी बात मत करो रे ओपड़ा। बो तो जिते रियो जिते कोई ढोल डमको कांई बाजिए। थालियां रे, कांसी की थालियां के काट आयगो, पण थाली कोनी बाजी घर में। इसलिए आया हो, करके जाएं कुछ ऐसा कर्म। तेजाजी महाराज, मीराबाई, आ जगत दुनिया जाणे मेड़ तो कुणां रो, मीराबाई रो। आपां भी कठी बारे में जावां जण पूछां, भाई जोधड़ास, किसो गांव? जोधड़ास, कठे को आयोड़ो? जण मोटो नांव मेड़ता ने देवां, मेड़ता कने आयोड़ो साहब। जण लोग बारला देशां में भी कही, मेड़ तो कीरो, मेड़ तो कीरो, मीराबाई रो। देखो कितनी बड़ी बात है, एक मीरा भजन करियो और गांव रो नाम चेंज कर दियो। बाकी करोड़पति, खरबपति, लखपति खुराळा कर कर मरगा, पण गांव रो नाम चेंज बाऊं कोनी वियो। आज खरनाळ तेजाजी रो, हरनावो राणाबाई रो, काळुवो कर्माबाई रो, मांझवास फूलाबाई रो, अमरपुर लिखमाराम जी रो, टांकलो किशनदास जी रो, खाखड़की बडगांव देनदास जी रो, लांबा जाटान सेवादास जी रो, कलरू मोकालो परसराम जी रो, टालनपुर सुख सारण जी रो, गोठण रामदास जी श्यामदास जी महाराज री, ओ हरसोड़ा लूमाराम जी महाराज रो, नोको चंदावतो गुलाबदास जी महाराज रो, आ रेण दरियाव जी महाराज री, आकेली पो सुखरामदास जी, पोखरदास जी, गंगादास जी महाराज री। देखो जगत में झुंझाळो गुंसाई जी महाराज रो और जोरड़ो हरिराम बाबा रो, जगत में नांव अमर वेगो आंरो। आपणा बडेरा भी 700-700 बीघा जमी भेळी करी वेला, खाली पटवारी हूं धके पहुंच कोनी, म्यूटेशन भर दियो सा, भर दियो, हकरो भरियो। फलियां किती वी मूंगां री, बोले फलियां तो इतनी लांबी, दाणो अतो लांबो, फलियां किती, तीन ही वी खेत में। यूं आगे आपां को नाम कोनी चलियो, आंको नाम चलियो ना, आज आपां के गीत गावां। बा कर्माबाई जाटणी 12.25 मण खीचड़ो जिमा दियो 31 दिनां में, सिर्फ 31 दिन। कर्माबाई नागौर जिलो, मकराणो तहसील, कालवो गांव, जीवण जी डूडी री बेटी, 1638 में जन्म लियो कालवा गांव में। 23 साल की लड़की, सिर्फ 23 वर्ष की, अंगूठा छाप, स्कूल कोनी गयोड़ा, लारूं कोनी निकले स्कूल के। पण आज कर्मा रो नाम धरती माता अमर है। आज दुनिया में, जगत में पूजीजे कर्माबाई। उड़ीसा में एक मंदिर है, जगन्नाथपुरी को मंदिर। आज भी सुबह 4:15 बजे जगन्नाथपुरी में झालर बाजे, जस्ट झालर बाजता ही पहलो पोत भोग लागे कर्माबाई रा खीचड़ा रो, नागौर की पहचान है। कितनी बड़ी पहचान है। हजारों लाखां करोड़ां री मिठाइयां, बस धन्यवाद। हजारों लाखां करोड़ां री मिठाइयां एक तरफ, सबसे पहले भोग लगेगा कर्माबाई रे खीचड़ा रो। देखो साहब, कितनी बड़ी बात है। बा कर्माबाई कांई जाणती कि भगवान म्हारे घरे आवेला, पण ऐसो हठ कर लियो, तू नी जीमे तो मैं भी कोनी जीमूं। आपां ने 20-20 साल वेगा मिंदर में झींझा ठोकता ने, टंकोरा ठोकता ने, ठोला भांग नाख्या ठोक ठोक ने, पण ठाकुर जी पतासो नी खायो। फेंकन आवे तो खावे मकोड़ा, आडा खुला राखे तो खावे गंडकड़ा। ठाकुर जी के, हूँ अठे हूँ गेल सुपर गो, तू मूंगा री फलियां माथे तू लट्टा मारे है, मूं कोनी आऊं भाई। स्वामणी करां, नाम कीरो ठाकुर जी रो, नाम कीरो देवता रो, स्वामणी, 1.25 मणी 60 किला धान रांधियो। ए ठाकुर जी ने खाड़ियो 6 ग्राम, लूंदो बणाए परो दे मूर्ति रे माथे। 60 ग्राम का धणी है बे, यार हगली भोग नहीं खावे। ब्याई जी चूरमो केड़ो बण्यो? बोलो, आनंद आयो, कांई घी टक्यो। आज बात ठाकुर जी ने पूछनी केड़ो बण्यो, वो राजी हो जातो, लेकिन नहीं। अमर नाम वही करे जो भगवान लिख दिया करे। आदमी जन्म बाद में लेवे और आदमी रो इतिहास पहले लिखीज्या करे। जन्म अपना बाद में होता है और परालब्ध यानी इतिहास पहली मंड्या करे, कठे जन्म वेला, कठे मरण वेला, कुण आदमी दुनिया में नाम कमावेला, कुण आदमी दुनिया में छाती रांदने जावेला। ये सब आदमी रा, हाँ, आछी बात है, आ बात आछी है। क्योंकि भगवान ने धरती माथे चोखा ने ई भेजे, नाजोगा ने ई भेजे। कई जोगा वे तो कई नाजोगा वे, कई खावे घणो और कई ढोळे घणो, कई बोले घणा और कई बके घणा, कई हंसे घणा तो कई कोकड़ा ही करे चौराहे माथे ऊबा, माथे वेगा रे, पहली रोयो क्यों? तो आदमी सब अपना अपना कर्म पहली मंडार आया करे। हर आदमी, क्योंकि वो घाटो आपां ने खुद ने है, चाहे धरती माथे कठे भी चले जाओ, जब तक दान पुण्य और सेवा रो मार्ग आपां नहीं पकड़्यो, तो धरती रा किसा भी देवता नहीं है जो आपां ने न्याल कर देवे। देवता तो खुद सेवा करी, देवता खुद आज्ञा रो पालन कर्यो, जण आज बांरो नांव। रामचंद्र जी महाराज खुद आपरा पिताजी री आज्ञा रो पालन कर्यो, माताजी री आज्ञा रो पालन कर्यो। एक रात तो बांने पहली बोलिया कि सुबह थाने राज तिलक देवांला, सुबह बोल दिया 14 साल को वनवास। अब देख लो, बेटा तो बेई आ, जिने केवां मर्यादा पुरुषोत्तम बेटो। रामचंद्र जी रे नाम रे आगे लागे मर्यादा पुरुषोत्तम, यानी पिताजी रो वचन कोनी लोप्यो। अबे तो जे बेटा ने कह देवे ना, बेटा रेण जार 2 किला शक्कर लेर आणी है। ओ हो हो हो, मने रेण को कह दियो नी, थे मने शक्कर मंगाओ। हाँ, थाने शक्कर कोनी मंगाऊं, जेर की शीशी मंगाऊं। तो सज्जनो, वो भी बेटा जो आपरा पिताजी रो वचन कोनी लोप्यो और जिने राज मिलणो हो, बाने सुबह 14 साल को वनवास मिल गयो और हंसता हंसता चला गया। बेटा तो बेई आ श्रवण कुमार, जो माता ज्ञानावती ऋषि शांतनु रे आपरे खांधा माथे बिठार दो कम सीतर तीरथ करवाया, बो ई तो बैठो है। उलबाणे पगां माँ बाप ने कावड़ में बिठार आंधा माँ बाप ने तीरथ करवाया, बो ई बैठो है। एक बेटो आज कलयुग में ही है। जको एक बार रामदेव रो लेगो वे बाई ने तो 12 महीना तक गिणाए, थने फेल के लेगो, ठा थने रुणीचर लेगो, ठा थने। हाँ, लेगो मेला में हसीड़ा खाड़िया खूणिया ठोकाई तो, हैं? एक 100 रुपया दे जको 12 महीना तक के बाई थने कन 100 रुपया दियोड़ा हजगा थारे, हाँ, हजगा बेटा रे, हैं? अरे राती आंख्या रा थूं नैनो हो जण 50 पूड़ियां खाती तो कुरकुरा की तो ही थारी माँ लार देती। कने नी वेते तो अड़ोसी पड़ोसी कने उधार ल्यार दे देती। सजनो बा माँ खुद गीला में सोती और आपां ने सूखा में सुलाती, खुद भूखी रहती और आपां ने भरपेट भोजन खिलाती। माँ खुद कई बार भूखी हुतोड़ी आपरी औलाद ने भरपेट जिमाणे वास्ते, लेकिन माँ कदी बारे जार कोनी कियो कि मैं आज भूखी हूँ। वियो जेड़ो ई लूखो सूखो खार आपरो पेट भर लियो। एक बा माँ यदि घर में लूण, मिर्चा, हल्दी, शक्कर नहीं वे तो कदी आपरा पीर में फोन कोनी करियो। आज धरती पर एक भी माँ एड़ी नहीं है जो आपरा पीर में शिकायत करी आज तक। माँ कदी आपरा पीरिया ने कोनी केवे कि म्हारे घर में हल्दी, धाणा, लूण, मिर्चा कोनी। लेकिन लुगाई एक टेम रो छमको मत वो जो खुद छमकी जाए। हगळा ने फोन करे, केड़ा देवाळिया घर में दे दी है, डाकी रे शक्कर ही कोनी। हो जो कोई डब्बो ऊंदरा लेगा। तेरा फोन कर, शाम रा आपरा भायां ने बुलाए, I don't settle in your home, I am going to my मायका। जातो तो जा, बिना भाड़ा आळी बस में जातो। म्हारे में पाण वे तो नरगां में जाऊं मैं। हाँ साहब, हर माँ चावे कि म्हारो बेटो सरवण बणे, हर माँ चाहती है कि मेरा बेटा सरवण बणे, लेकिन इस कलयुग में एक बाई कोनी चावे कि म्हारो घरोधणी सरवण बणे। यदि बाई चाह ले कि मेरो पति सरवण बण जावे, तो एक भी माँ बाप में फोड़ो कोनी पड़े। ये पक्की पेटेंट बात है, संतों का प्रमाण है। जिरे हमज में आई जगह ताळी बजाइए, जिरे हमज में आई जगह बजाइए हो, बाकी जरूरी कोनी। तो ज्यूं माँ चावे कि म्हारो बेटो म्हारी सेवा करे, मोटो वेर अफसर बणे और वो म्हाने बुढ़ापा में पाणी रो लोटो ल्यार देवे। लेकिन क्या करें साहब, समय है। एक माँ री ममता आपने सुणा रियो हूँ, बड़ा प्रेम से सुणजो आप, क्योंकि दुनिया में दुख घणा है। कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिना रेती उदास। थोड़ा थोड़ा सब दुखी, एक सुखी राम को दास। दुख घणो है, कितो ही दुनिया में धन भेळो कर लो तो ही दुख है। यार मैं तो घणा दुखी तो अबार 2 साल पहली लॉकडाउन में देख्या। जका कहता साहब, अपणे तो रुपया के अलमारियां भरी है। गांधी जी ऊपरा थळी गूंद गूंद ने भर दिया मांय ठूंस ठूंस, पेचकसूं गोद गोद ने गांधी जी ने मांय धकेल दिया। जका कहता हम तो फ्लाइट से आना जाना करते हैं, एरोप्लेन बिना तो आंगणे पग ही कोन देवां। जका ने मैं देख्या 2019 में बजरी रे डंपर में बड़ बड़ घरे बड़िया। दूध वाळा टैंकर में बड़गा लारूं नाळा खोल खोल ने। अरे बापूड़ा घरे ले ले, तू तो नैणां जावळी फाटक नेक दे उठूं फाळो जय बाबा री झंडो लियोड़ो। हाँ? हाँ। जका कहता हम तो रजनीगंधा बिना तो पूड़ी नहीं खाते, जका तानसेन का तीन तीन दाणा फूंका दे दे खाई। एक पूड़ी ने 13 दिन हजाई। हाँ, जका कहता गोल्ड फ्लेक सिगरेट बिना तो बात ही नहीं करां। जका ओ2 बंडल काम चलो, एक बंडल 35 दिन हजियो। एक बीड़ी पीवता तीन बार, आधी पीर पाछी कांदड़ा में, थोड़ी जाता झुंझाळा कने पीर पाछी कांदड़ा में, पाछी मानेसर चौराहे सीध बीड़ी ने काम में लेता। इसलिए समय कणे बदल जावे, समय रो भरोसो कोनी कद पलटी मार जावे, क्योंकि राजा ने फकीर वेता देख लिया और फकीर ने राजा बणता देख लिया। वो समय है। राजा रावण करी तपस्या सोना री लंका पावे, विभीषण माळा फेरी जका ने राम शरण मिल जावे, कुंभकर्ण इंद्रासन मांग्यो जका ने निंद्रासन मिल जावे। अरे हड़का माथे हुता जका ने मेलां रा सपना आवे, खोटा करम फकीर का भर्योड़ी चिलम ढुळ जावे। अरे करमां मांयने घासटे लिख्योड़ो जका ने घी कटाऊं खावे। अब एसी में हुतोड़ा ने घणा भटका। हाँ, करमां रा लिख्योड़ा आंकड़ा ने कोई मेट कोनी। जिरे करमां में बिदामा लिख्योड़ी है ना, बांरा किस्मत में खेड़ी रा खोखा खावणा कोनी। यार जिरे कुरकुरा लिख्योड़ा है, बांरा टाबर तो हपना में देखो भाई, मामरू बिदाम खाऊं, मामरू तो नाम ही देखो हपना में भले, हैं? हाँ, जिरे थैली वाळो दूध लिख्योड़ो, बे क्यों आस करे कि म्हारे घरे झोटी आए थापी देऊं? यार बाल्टी, बाल्टी तो कोई टंकी में तो पाणी भर लाओ, खेड़ी में भले तो भर लाओ, मैं 2 मिनट का और फ्री में। हाँ। समय है, कणे बदल जा साहब, दुख लागू है, सुख लागू है। भगवान री भक्ति करणे रो अवसर है, एरो अवसर पाछो नहीं आवेला। बाकी कठे अठूं घरे जावां तो ही आपां ने आ कोनी हुक उठे ही है, हुक उठे ही कोनी, उठे जुआं उडीके। के कणे आवे कणे पाछी मीडिया में। हाँ। हाँ। दुख तो हगळे ही है। इसलिए आया हो, जिंदगी में कुछ नाम करके जाओ। नेमीचंद जी गढ़वाल की आ चौराहे माथे मूर्ति लागोड़ी, दुनिया जावे जकी सैल्यूट करे। तेजाजी री, पाबूजी री चौराहे माथे मूर्ति लागोड़ी, दुनिया जावे जकी सैल्यूट करे। क्यों करे? 946 साल पहली तेजाजी नागौर का सूरवीर अमर नाम कर गया। सुरसुरा की धरती माथे कालिया नांग ने बम्बी हूं बारे बुलार आपरा प्राण, वचन माथे प्राण दे दिया। बे हा तेजाजी महाराज 30 वर्ष का, सिर्फ 30 वर्ष की उम्र थी तेजाजी री, 30 वर्ष। जकां री आज चौराहे माथे मूर्ति लागे, कने आ लगाम पकड़ोड़ी पेमल माता खड़ी। अब तेजाजी अपने गांव में बैठा, भारत आजाद वियो पछे 400-500 तेजाजी जलम गा वेला धरती माथे, कोई री मूर्ति वे तो बताओ, के म्हारे तेज काका री लागोड़ी है। फोटो माथे मकड़ी रा जाला मैं देख्या तेज काका रे। क्यों तेज काको कीं काम ही कोनी करियो, खाली करंट वाला तार चेपिया शेर में तार मंदिर है, रात रा गायां बड़ ज्या भाई। बड़ी बापू, बड़ी। हाल कठे बड़ी, डबे ना थोड़ो। हैं? मने ध्यान है साहब, मैं तो बीतोड़ी बातां केवां। कई दिन रा मने फोन करी, रात मारो नाम कीकर ले लियो, मैं हूँ तेजाराम। मैं कहा, आजा चौराहे माथे, थारी लगा दे मूर्ति। बे पाबूजी राठौड़ चंवरी में बैठोड़ा, तीन फेरा में, चौथा फेरा में गलजोड़ो बाड़ दियो, क्योंकि बाने काना में आवाज पड़ी कि थारी बहनोई बाड़ा मूं गायां चोरी कर ली। सजनो, फेरा खावणा जरूरी कोनी हमज्या, जित्ती गायां ने जरूरी हमजी। चौथा फेरा में गलजोड़ो बाड़ दियो, अमरकोट पाकिस्तान हूँ केसर कालमी घोड़ी चढ़ और आपरा बहनोई कनूं गायां छुड़ाई, जिंदराव खींची कनूं। फेरा छोड़ दिया, फेरा लगो छूटे कोनी रोटी, बोले पहली कलेवो कर दे, लड़िया टंटा पछे करां। काई ठा मैं नेक दिया, 3 दिन भूखा राखी। साहब कोनी छोड़ीजे। अब हम विचार करो, पाबूजी री जगह जे आपां वेता र चंवरी में बैठा वेता र आपां ने कोई मिस कॉल करता, हेलो, थारी भैं गमगी, आवे काई? बोले, डब जा। ठा कोनी, 35,000 में डीजे लायोड़ो, गमगी भैं, भैं काली लिया, पहली खाऊं दे। पहली जरूरी है फेरा, लेकिन पाबूजी री जरूरी पहली गौ माता। जणा आज बारी पाबूजी री जय बोलीजे साहब। जरा महात्मा कहो भाई, दुख जाओ जठे लागू है, जिंदगी में कुछ भी कर लो, यश नाम करनो है तो कुछ दान करके जाओ, सेवा करके जाओ, इससे बड़ा सुख है। यार जो बेटा दुनिया में लखपति वेला, दुनिया में मोटो मानती वेला, लेकिन वो माँ बाप रे भेळो नी रेवे, वो दुनिया रो सबूं मोटो देवाळियो आदमी है, देवाळियो टोटाइलो, वो जिंदगी में सुख नी पावेला। क्योंकि जीरा माँ बाप बीरे भेळा नी है, हाँ, बीरो घर परिवार घणो ही सुंदर वेला, बीरे कने दौलत घणी वो कमाई ली वेला, लेकिन दुनिया में सबूं मोटी दौलत माँ बाप है, माँ बाप ईरूं बीरा अलग रेवे तो साहब बीरे माथा माथे कदी तिलक भी कर दियो तो ईरे पीछे भींत माथे कर दियो तो बापड़ी राती वेला। ये मान के चलना। चाहे मिनखां ने पाओ, मैं थोड़ी पियां, मैं चाय नी पियां। मैं तो एक जागरण में गया, मैं कियो थोड़ी चाय ले आओ, वो घरधणी कियो पहली मिनख पीवी, मैं कियो मारा तगारा में पाणी ले आओ। कियो चाय पहली मिनख पीवी, जणे मैं कियो मारे भाई कोई खेड़ी पर आए तो मैं नाक पकड़ जिबड़ लूं थोड़ो। मैं कांई है, बोले थे तो कलाकार हो। मैं, ओहो, देखो भाई चौथी जूणी में घालिया माने। हाँ? अबे तो भाषा समझ में आवे? हाँ, आवे, अब नी आई तो अब कठे जाओ। रात तो मने ज फाड़नी है। अब 12 बजे तो कियो दूजो भजनी बुलाओ थे। हाँ। भाई, चाय सबने पिलाई जाओ ना। माता पिता परमात्मा, नर पति सेवा गुरु ज्ञान, इनसे हिल मिल चालणो, वही नर चतुर सुजान। एक माँ ज्यारे एक ही बेटो, बी बेटा ने बहुत पढ़ायो लिखायो, पेट रे गांठा दे दे, आप मजदूरी कर कर बेटा ने बहुत बड़ो ऑफिसर बनायो। बेटो बहुत बड़ो अफसर बण्यो और उन बेटा ने ऐसा घर में परणायो, बींदणी भी पढ़ी लिखी आ गई। और बींदणी बेटा हूं ज्यादा दो क्लास पढ़्योड़ी। हाँ, नकलां कर ली वेला, लेकिन पढ़्योड़ी ज्यादा ही। यूं समय एक दिन बा डोकरी, शायद हो सके घर में पाणी रो लोटो छूट गयो, गिलास पड़ गई। उन बगत बा बींदणी डोकरी रे खोळे रे मांयने पोतो बैठो, बी पोता ने हाथ मूं छीन और झट के टेलीफोन करियो आपरा बेटा ने, बोले, हेलो, कहाँ हो? बोले, मैं ऑफिस में हूँ, अभी के अभी घरे आओ। बोले, काम कांई? बोले, अर्जेंट काम है, घरे आओ। बेटो ज्यूं घरे आयो, अर बा बींदणी ऊंचा हाथ कर दिया, या तो घर में आ डोकरी रहसी या घर में मैं रहूं। वो बेटो बोल्यो, मारी माँ है। बोले, माँ नहीं, आ डोकरी मारे घर में अबे एक पल भी कोन रेवे, या तो आ रेवे या मैं रहूं। बोले, म्हारी माँ है। बेटा ने तो साहब एहसास हुवे ना कि माँ मने कितो दोरो मोटो करियो। तो बा बींदणी और ज्यादा आंख में रंग बतायो, जणे बेटो अब जावे कठे, शाम रा फलका हूं फोड़ा पड़ जाए, या फिर परांठा होटल में खाओ, एक दिन खावे, 2 दिन खावे, 30 दिन कठे जावे। बा बींदणी एकदम आंख में रंग करके, आज she is do not suitable in my home, I am settle on my bachelor life। मैं एकली रहणी चाहूँ, बूढ़िया म्हारे घर में नी रहणी, इने बाहर निकालो हटो। अरे म्हारी माँ है, बोले नहीं। अब कठे जावे साहब? शक्ति तू समरथ घणी अजब निराळो भेष, थारे आगे झुक गया ब्रह्मा विष्णु। शक्ति है भाई, शक्तियों में सती अनुसया दीन सती उपदेश को, 6-6 महीने रा बाळक बणा दिया ब्रह्मा विष्णु, आ शक्ति है यार। शक्ति तो बोले ही नी, बोले जणे तो साहब पछे केवे कि लूण का डब्बा ने शक्कर बणनो पड़े। भाई कोई नवो नवो ब्याव करे जो आड़ोसी पाड़ोसी यार दोस्त कहे, देख तू नवो नवो ब्याव कर लियो, एन मैं खुद मरियोड़ा हां काठा ई, यार तू आ नी म्हाराळी जूणी में जातो रे। बोले कांई करणो? बोले देख घर में धाक थारी रहणी चाहिए। बोले हो। बोले देख घर में थारो रोब चलणो चाहिए। बोले हो। अब भाई घरां गयो यार, पहला दिन बा परणीजन आई, दूसरे दिन देवता धोक्या यार, तीसरे दिन वो आपरो रोब चलाणो हरू करियो। ए सुण, जैसा मैं करता हूं वैसा कहना, जैसा मैं कहता हूं वैसा करना। बोले कांई? चुपचाप खाणो बणा, नहीं तो। बा खाणो बणा दियो, नहीं तो खाणो बणा दियो बेचारी। 2-3 दिन विया, हारे माई तो मैंने घर को रंग ढोगन ध्यान कोनी हो। वो एकदम हाकल करी, हेलो, मेरे कपड़ों के प्रेस कर दे, नहीं तो, नहीं तो आगे की नहीं। बा बेचारी गई, ऊनी कर, उस तरह दो चार झेड़ का सेप दिया। पाछो आयो, हट, एक कप चाय बणा, बिना शक्कर वाळी, नहीं तो। शक्कर नाखी कोनी थारे पछे। मने के मतलब 40 रुपया तेरा लागे, बा फीकी थूक ली जार चाय दे दी। यां कर बा नहीं तो, नहीं तो, 4, 5, 10, 15, 20 दिन, महीनो, 1.5 महीनो बठे हारे में रही ना, जित भी नहीं तो रा टेंशन में साहब, माइंडली प्रॉब्लम होगी, माइंडली, माथा रा तार छूटण ढूका बीरा। रोटी भावे नी, बा तो उठे र हुवे र तोई बा नहीं तो, नहीं तो, बो कांई ठा कीं करी, ठोकी, मारी, कूटी, कांई ठा पंखा रे लटकाई, कांई ठा बिजली रा तार चेप दे, कांई ठा नहीं तो रे धके तो कीं है ही कोनी। कितनी सीमा वे नहीं तो, कांई ठा कीं करियो। पाछी आपरे 1.5 महीनो पीर गई जण माँ पूछ्यो, बेटा, तू गिवी जणे तो लूणी रो रसगुल्लो ज्यूं गिवी, एन आई जणे बीकानेर रो पापड़ ज्यूं हूकन कीकर आई है? कोई चिकनगुनिया वेगो, कोई स्वाइन फ्लू वेगो, कोई कोरोना चिपगो, कोई डेंगू वेगो, कोई माछर खायगा, कोई खेड़ी में पड़गी, बात कांई है? बोले, माँ, बात मत पूछ मने, मैं जिस टेंशन में हूँ, मुझे जीने दे, मने मत छेड़। अरे बेटा बता, माँ रो फर्ज वे बेटी रो दुख देखने को, सुनने को, दुख ने दूर करने को माँ रो फर्ज वे। बता कांई वियो? हासू लड़े, हुसरो लड़े, नणद लड़े, जेठाणी लड़े, देराणी लड़े? बोले, कोई नी लड़े, सब देवता है। देवता जण पितर कुण है? कियो, पितर थारो पावणो। बोले, कांई वियो? बोले, माँ, आज तक ठोकी कोनी। ठोकी कोनी? बोले, हाँ। तो जणे, अये माँ, वो तो कायो वियोड़ो बारों आवे और आता ही के, चाय बणा नहीं तो, रोटी बणा नहीं तो, सब्जी बणा नहीं तो, कपड़ा ने उस्तरी कर नहीं तो, तो हूं धके कीं नी बोले, म्हारे वो तो रो टेंशन रांध रांध ने खावे, बिना हांडी चिमची हलावे मने। जरा बा माँ कह्यो, बेटा, एक काम करी ना, अबकाल तू जावे ना, जरा वो पावणो बोले नहीं तो, जरा तू हामी बोल के नहीं तो कांई कर ले हो। वाह भाई कियो, हाँ, तू तो थारे थान मुकाम राजी खुशी सांझू में बैठी यार, म्हारा हाडका जोधरास में भंगाई देई। यार उठे मने ठोकी वे तो मिस कॉल किने करूं, फोन रे टावर बंद है। मैं तो म्हारे तो में जी लेऊं माँ, थू अकल शिक्षा मने मत दे। हाँ, माँ रो पेट बळ्यो, बेटी ने कहणो पड़े, बेटी रो दुख कोनी देखीज्यो। चौथे पांचवें दिन पाछी आई, यार वो तो आता ही घर में देखी, ओहो, आईगा जी। ओ बारू आयो साहब, तावड़ा हूं तप्योड़ो नरेगा मूं, ओ कमीज नाख्योड़ो माथे, खांधा माथे। ए, एक कप चाय बणा नहीं तो। बा रसोई में गई, अन्न हुरा ने काढ दियो, कियो गारिया रोजीना ही करे ना, आपणे जीणो आटे राटे, अब ऊपगड़ी में कोई ड्राइवर चेंज तो वे कोनी, करता रहे गारिया, हाँ। अब कोई गाड़ी वे तो, आवाज करे तो अल्टो बेच स्कॉर्पियो ले लेना साहब, अब धणी कोई चेंज वे के? है जेड़ो ही चोखो, बा अन्न हुर अन्न काढ दियो, बेलण हेलण पटकन दबगी बा तो, बीरी आवाज ने दाब दी। चाय लेर बार आई, हेलो, एक बाल्टी पाणी ऊनो कर नहीं तो। यार कह बिना रीस आई, बा माँ वाली अकल काम ली, ठोक्यो मिस कॉल, नहीं तो कांई करो। हैं, वो बार आयन के, कीं कोनी है, खंकोली खाणी, ठंडा पाणी खाई ले। बा बाई कियो रे मारिया कलड़ा रे, 2 महीना नहीं हाडका हुकाई दिया। थाला बुला में इतो ही करो तो 15 रुपया रिचार्ज इतो ही हजे, 1 GB data मिले। हैं? शक्ति रो रूप बहुत। जण महात्मा कहे दुनिया में सबसे बड़ी है वो शक्ति। तो बा माँ घर में बैठी बेटा ने बुलायो बा बींदणी और कह्यो, आ डोकरी म्हारे घर में नहीं रहणी है। अब शक्ति रो कहणो कुण नी माने साहब, नी माने तो शाम रा रोटी कठे जीमे। वो बेटो थैला में कपड़ा घाल्या, उण माँ ने कह्यो, माँ ने कह्यो, माँ नहीं, माँ ने वो बेटो कांई केवे, ए बुढ़िया, ओ थैलो पकड़ और अबे आप ई घर में मत रहो, आप कठी वृद्धाश्रम वे तो वठे निकल जाओ। उण माँ रे आंख्यां में आंसू आ गया साहब। और माँ ई दुनिया में दो टेम रोया करे, जिंदगी में दो बार ही माँ रोया करे। कब रोवे? या तो बेटो बीमार पड़ जावे या बेटो हामो बोल जावे, तब माँ दो टेम रोया करे। बाकी जीवन में माँ रोती नहीं, माँ दर्द को सहन करती, आंसू को अंदर पी जाती है। बा मूर्ति इतनी शीतल मूर्ति वे माँ, म्हारे आगे तो देवता ने भी नतमस्तक प्रणाम करनो पड़ियो, बा मूर्ति वे माँ। तो थैला में गाबा घाल डोकरी ने धक्को दियो बारे। डोकरी बारे पगती हूँ नीचे उतरने लागी, पाछी गिरी, पाछी गिरी। बी बेटा रो उणियारो देख्यो तो एक भी मन में दया नहीं बेटा रे, एक भी मन में करुणा नहीं उण बेटा रे। जणे बा माँ उण बेटा ने केवणे लागी, बहुत सुंदर बात कही है। ए जी अलका में राख्यो बेटा रे, पलका में राख्यो लाला। अरे गोदी में सुलायो बेटा, अरे दूधड़लो पिलायो हो रे। ओ, अरे बेटा न्यारो मती होवे रे। बोले माता पिता गुरुदेव की। ए जी अलका में राख्यो बेटा रे, पलका में राख्यो लाला, सुखा में सुलायो बेटा, दूध पिलायो हो रे। ओ, अरे बेटा न्यारो मती होवे रे, अरे म्हारा लाला दुख मती देवे रे। अलका में राख्यो थने पलका में राख्यो। साहब कितो ही तावड़ो पड़तो माँ आपरो तन भी ढक्यो और आपां ने भी छाया दीवी। बा माँ है। और ये दुनिया में वो खुशनसीब है जिनको दिन उगते ही माँ के दर्शन होते हैं। दुनिया में बहुत बड़ो भागी है वो जिन्हें दिन उगते ही माँ रा दर्शन हुए। और मेरा जैसा अभागी भी धरती पर है जिन्होंने कभी माँ नहीं देखी कि माँ क्या होती है। और ऐसा बड़ा अभागी भी हूँ कि आज तक माँ की तस्वीर भी धरती पर नहीं है। जब माँ का लाड प्यार नहीं मिला, पिताजी ने पाल पोष बड़ा किया, तो उस दिन से समझ में आया कि माँ क्या होती है। वी दिन लगाकर आज दिन तक ओम डी गणना ने केवल गौ माता की सेवा के लिए ही जीवन अर्पित किया है। और जब तक जिंदा रहूंगा, एक एक सांस मेरी गौ माता के काम आ जाएगी। और अपने पिताश्री से वचन देकर निकला हूँ 18 साल पहले कि मैं रहूं ना रहूं, मेरा देश रहना चाहिए, और मैं बचूं ना बचूं, मेरी गौ माता बचनी चाहिए। ऐसा वचन है। इसलिए कभी माँ का दिल मत दुखाना साहब। और जिनके घर में माँ है, वो दुनिया में बहुत बड़ो, बहुत बड़ो, बहुत बड़ो दौलतमंद है। जिरे घर में पैसो नहीं है और माँ है, तो दुनिया में सबसे बड़ो दौलतमंद आदमी है। और पैसो करोड़ रुपया पड़िया, लाखों रुपया पड़िया, खरबों रुपया पड़िया, अलमारियां भरी, एटीएम भरिया, गोदरेज भरिया, दीवान भरिया, तकिया भरिया, गुदड़ा भरिया है, लेकिन माँ बाप बीरे भेळा नी रेवे। वो दुनिया में लखपति वेला, लेकिन मैं बीने दुनिया हूँ सबूं मोटो टोटाइलो समझूं, टोटा रो धणी, टोटा रो। माँ बाप भी भेळा नहीं है तो रुपया ने कांई धूड़ है। यार माँ बाप है तो सब कुछ है। इसलिए दुनिया में दौलत कमाई है तो माँ बाप का आशीर्वाद कमाना, दुनिया में सेवा करनी है तो माँ बाप और गौ माता की सेवा करना, और दुनिया में आदेश की पालना करनी है तो माता पिता और गुरुदेव की आदेश की पालना करना। इणूं बड़ो मोटो तीर्थ धरती पर नहीं है। हाँ, जरूरी नहीं है आप रामेश्वरम जाओ, काशी जाओ और कन्याकुमारी जाओ, अयोध्या जाओ, द्वारिका जाओ, वृंदावन जाओ, ब्रज धाम जाओ, लेकिन माँ बाप की शरण में बैठकर दो हुकरी बात कर लो, माँ थारे कोई तकलीफ तो नहीं है? बस बा माँ रो काळजो इतो ठंडो वेला और बा माँ कहला, माँ कदी आपरी बेटा ने बदुआ कोनी देवे, क्योंकि बड़ा लोग लिख्यो कि माँ की दुआ कभी खाली न जाती, माँ की दुआ कभी खाली न जाती, माँ की दुआ तो उस महादेव से भी टाली न जाती। चार चार बेटों को बर्तन मांज के मोटा करती है माँ, पण क्या करें इस कलयुग में चार बेटों से माँ पाली न जाती। चार बेटा है, माँ एक है, लेकिन बाको भी बंट करियोड़ो। 3 दिन थू राख, 4 दिन मोटोड़ो, 5 दिन बो र, 11 पछे मैं र, पूनम पछे थू। समय जोग एड़ो वियो, ए अमोस पूनम तो वी कोनी, 13-14 भेळी पड़ गई। अब डोकरी में केड़ी वी, 13-14 भेळी, दिन वेगा 4, डोकरी ने चौराहे माथे रात काटनी पड़ी। और महाराज पूछ्यो, माताजी भोजन कर्यो? बोले, महाराज एकावणो है। महाराज बोले, केरो एकावणो? काळी बोळी अमावस है। बोले, महाराज थाने ध्यान कोनी, 14 में भेळी पड़ियोड़ी है। बेटा मारे चार है, लेकिन मारे 4-4 दिनां रो बंट करियोड़ो है। एड़ी तो बा माँ पाछी घिरी, उण बेटा ने देख्यो, आपरी आंख्यां मूं लड़िया आंसू पड़े, लेकिन वो बेटो टस सूं मस नी वियो। तो बा माँ एक बात और कही उण बेटा ने। ए जी लाड लडायो बेटा, दूध पिलायो लाला, हालरियो हुलरायो बेटा, छाया में सुलायो बेटा। ए थने लाड लडायो रे। अरे बेटा न्यारो मती होवे रे, अरे मारा लाला दुख मती देवे रे। क्या बात है। और बा माँ पाछी आर आपरा दोनों हाथ जोड़ पल्लो बिछायो, ओढ़ना रो पल्लो पकड़ बी बेटा रे हामी करियो, साहब मर जाणो चाहिए। एड़ो बेटो वे, यदि माँ पल्लो बिछा दे, जण मैं तो हमजूं बी बेटा ने कठी रेल रे मुंडा जार पड़नो, रेण में पड़े, वो सीधो मकराणा में निकले। माँ यदि बेटा रे हामी पल्लो बिछाई ले, आपरी माफी मांग ले, समझ लेणो धरती माथा पा बोझ हां। इरे पीछे तो मैं तो कहूँ वो जलमियो जण कठी मिनकिया रे अमावस करोड़ी, बाकी पालणा में थी के फोर कांकड़ में। अरे ए फोर फाड़ नाखती बीचों, पण काई करां उण दिन मिनकिया रे अमावस करोड़ी। बा माँ पाछी आर पल्लो बिछायो और एक बात कही, बेटा तू जो कहे मैं करने को तैयार हूँ, जो तू जिमावे जकी जीमण ने तैयार हूँ, जठे तू राखी जठे मैं रहण ने तैयार हूँ, थारा घर को हगळो काम कर लेऊँ बेटा, थारी बींदणी ने मैं सोफा सेट माथे उठण दूं ही कोनी, चाय कही तो बठे पिला देऊँ। तो बा माँ काई कहवे? ए जी लूकी खामूली बेटा, नीचे सोलूली बेटा, लूकी जीमूली बेटा, नीचे सोमूली, थारा टाबर राखूली बेटा, पोचा देवूली रे। अरे मारा लाला दुख मती देवे रे, अरे मारा लाला न्यारो मती होवे रे। ममता के मंदिर की है माँ सबसे प्यारी मूरत। ममता के मंदिर की है माँ सबसे प्यारी मूरत। भगवान नजर आता है जब देखूं माँ की सूरत। जब जब जन्मों में आए तेरा ही आंचल पाए, जब जब जन्मों में आए तेरा ही आंचल पाए। बंधन तो प्रेम का बंधन है, जन्मों का संगम है। आओ भगवान। माँ ने ध्यान पड़गी, बेटो अमावस का जलमेड़ो है, अंधारी रात को तारो कोनी देख्यो। ओ बेटो दूजा रा रिचार्ज में चालबाळो है, घर को मोबाइल है ना कोई रिचार्ज है ना कोई घर को टावर है, इके तो हेलीकॉप्टर है, चाबी भरे जिते चाले, बाकी पांखड़ा सीधा कर पड़ जाए। बी माँ ने पतो चाल्यो बेटा में कस नहीं है, निकल गई माँ। थोड़ी आगे निकली, गांव रे बारे चौवटे निकली, महाराज मिल गया। महाराज ने देखता ही माँ आपरी ओना रा पल्ला दोनों आंसू पूंछ लिया। आंसू पूंछर महाराज दंडवत प्रणाम कर्या, गुरुदेव दादूराम सीताराम। महाराज बोलिया, माताजी, जेठ रो महीनो, दिन की 12-1 बजी है, उळबाणे पगां थे ही जा रिया हो, सी जा रिया हो आप? बा माँ कांई कियो? थे बताओ माँ कांई कियो? थोड़ा बोल, एक बार बोल बता दो माँ कांई कियो? बा माँ कांई कियो वेला? कोई बता सको? जोर बोल बताओ एक बार के मारो बेटो मने बारे काढ़ दी। क्या बात है भाई, आ बात कोनी कीवी। माँ, मैं थाने पहली कह्यो, घर में लूखी खा ले, लेकिन पीर में फोन कोनी करे। मिर्चा पाणी भेळी कर, मिर्चा पाणी भिजोय, अर बी रोटी की चोपड़, अर बा माँ गरसिया खार पाणी कोनी पिए, डकार भी कोनी लेवे। बा माँ है माँ, इतनी मोटी माँ। बा माँ कांई कियो महाराज ने, महाराज, मारो बेटो बहुत बड़ो मिनख है, मारो बेटो बहुत बड़ो अफसर है, जिरे लारे बींदणी भी बहुत बड़ी अफसर है। आ कोनी कियो राती आंख्या रो याळको है। हाँ, जिरे लारे टोली बेल्ट करियोड़ी है। आ कोनी कियो, बा कियो बहुत बड़ो मिनख है मारो बेटो, और मारो बेटो मने 500 रुपया जेब खर्ची रा दिया और कह्यो, माँ तू तीर्थ करना जा, जा बुटाटी जाया, अकेली जाया। कितनी बड़ी बात कीवी है बा माँ। एक बार ताळी बजाओ माँ रे वास्ते, कितनी मोटी माँ रे काळजा में बा बात माई वेला, बा बात कीवी बिण टेम माँ कितो होच्यो वेला कि मैं मेरे बेटा री पेठ नी गमाऊं। सजनो, बा है माँ। देख लो कितनी बड़ी बात है यार। अबे कोई बेटो आ कह दे कि थू मारे माँ कांई करियो, मैं तो बी बेटा ने कहूं रे भला मिनख, 5 मीटर राड़ ही लागी, ऊपरे उषा रो पंखो लटके है। हाँ, लाइट गया पछे होळे थू लटक गया। यदि माँ ने कोई बेटो कह दे थू मारे वास्ते कांई कर्यो, उण दिन हमज लेणो धरती माथे सूरज आंथ गयो। यदि बेटो कोई माँ ने पूछ ले थू मारे कांई कर्यो, सजनो, माँ तो कांई नहीं कर्यो साहब, बस एक काम कोनी कर्यो माँ, ई धरती माथे एक माँ एक काम कोनी कर्यो, पूछो कांई, टूंपो कोनी दियो। बाकी अठे M for मीणियो मसळती ना, A for अंगूठो गाळ देती, M for मीणियो बारे आ जातो, हैं, S for सांसा ऊंचा चढ़ जाता। पण माँ रे मन में आ कोनी, माँ तो 10-10, 5-5, 10-10 संतान ने भी पैदा कर और पाल पोस बड़ी कर दी।